संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरों हिना निषाद अउ आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल हिना निषाद सीजी में। संगवारी हो, काली रिहिस होली अउ आज होली के बिहान दिन हमन जात हन हमर नानी गाँव। अउ हमन नानी गाँव काबर जात हन? हमर नानी ला देखे बर, काबर कि थोड़ा बहुत ओकर तबीयत खराब रहिस ना, तेकर सेती हमन जात हन नानी गाँव। अउ मोला फोन लगाए रहिस हवे मालती दीदी हा कि चल आज घूमे ल जाबो नानी गाँव, अइसे कहिके, तेकर सेती अउ जादा जावत हव। तो संगवारी हो, बने रहू मोर लास्ट वीडियो तक, जाके देखहू। अउ हमर नानी गाँव कोन गाँव हरे तेला उहाँ जाए के बाद में बताहूँ कि मैं कोन गाँव आहूँ, हमर नानी गाँव कोन गाँव हरे। तब तक के बने रहू मोर लास्ट वीडियो तक। तो संगवारी हो, हमन हा गाँव जाए बर तैयार हो चुके हन। हमर पापा हा मोर बुलेट ला निकालत हे दे, ओकर बाद जाबो हमन हा गाँव। चलो आप मन ला भी घुमाहूँ हमर नानी के गाँव। नहीं खुले हे, नहीं खुले हे। चल, चल। मिलही का? इहाँ नहीं मिले, नहीं मिले, चल। नहीं मिले ना, नहीं मिले, मैं कहाँ था कैसे मिले? हाँ, ऊपर होगे सर ना, ऊपर मोड़ में। ऊपर ले निकलबो। काला लूँ? अंगूर कैसे लगा जी? अंगूर 30 रुपये पाव, नहीं, 30 पाव। तो केला मन तो कैसे कच्चा कच्चा से। 120 रुपये किलो। 100 रुपये किलो नहीं लगा? 100 रुपये किलो है यार। हैं? चल, चल, अंगूर हम बोले दे देता आधा किलो, 50 के। हाँ, डाल दे। दे दे थोड़ी। आधा किलो डाल। हो। हो गया। खुशी रहा। बताओ हम। नहीं, एमन घलो जाही कि गा मालती दीदी मन, का पता जाबो कभी। हाँ। संगवारी हो, अभीच्चे पहुंच गए हम नानी घर। वो मन अभी सूत के उठिस हवे, उतना घाम के मारे मैं तो थर्रा के बैठ गई। सूत के नहीं उठिस हे, अभी खुसरी गए। आओ। तो बता न, तैं सुनी सूते रहोगे। नहीं सूते रहे संगवारी हो, खई नाने, तीन नाने। नाना हो ना। नाना ने। सगा हे त खई खोजथे का? एकर पुराना आदत हे खऊ खोजना। ए, संगवारी हो, अंगूर ला नाने। तो का लातेन? ये खाए के संगवारी हो। डॉक्टर आ। धोप नाना, जाओ युवराज, गरम। ए, युवराज, जय करे, धुनी करे से रे। ए, खुशी रहा। नानी गाँव ला आगे, गाँव के उसका नानी। मम्मा, नानी। ये दे, खसलत हे। खुशी रहा। आधे मन तो निकला था, कहाँ थे? या, ये रोना फेर ले आए। हाँ, नमन। संगवारी हो, मालती दीदी के आगमन हो चुके हे। ये दे देखो। संगवारी हो, हमन आहन हमर नानी घर, अउ हमर नानी घर देखो नोनी हा। चल, का कहू, का कहल के रहूं? तब बने सकर। जय जोहार संगवारी हो, एकर दांत ला देख, खीरा बीजा ला कचकच ले जागे। अब एक झन आतंकवादी, हमर धर जाबे न रे। ते कामे गिरे, तोर दांत कैसे हो गे? लपोंडा। टूटत हे? टूट गे हे? हाँ, हालत कर। नहीं? तो दांत दिखा दे। वाह, अच्छी। संगवारी हो, नानी घर आ हवन, लइका पुचका मिला के पूरा। अभी मस्ती करे जात हन। मस्ती करे, मस्ती। नानी घर आवे ना, त जब तक तरिया नहीं जावे, तब तक मजा नहीं आए संगवारी हो। अबे मला देखो, अभी के मामा ह गुल्फी ले रहिस हवे, मैं ह बाल्टी ल धरो हो, सब झन कुछ ना कुछ धर। अरे, मोर चप्पल ल भुला गो दादू, लात रे, लात, लात, लाना, लाना। तरिया, चप्पल चप्पल जा रे, ला, वही दे जूतिया समेत ना। नानी गाँव तरिया से ना बहुत ज्यादा हमर याद जुड़े हे, काबर कि हमन छोटे छोटे रहन ना, तब बड़ डुबकन संगवारी हो नानी गाँव में। ते तो कमे डुबके। हाँ, ते बहुत ज्यादा डुबके हस। हाँ, नान, नान, नान। ओकर सेती ना तरिया जाबे त अच्छा लगथे। हाँ। हाँ, नान ना रे, नान। नान कहीं हो। महू लकर धकर में निकल गेली। ए हा संगवारी हो के ठक दू ठक गुल्फी हो गे ला खात खात, है नहीं? तो ना खाबो, हाही तो समझ आही तेला। संगवारी हो, मैं हा हरो छोटे, ए दीदी मन ले छोटे हरो, तेकर सेती मैं हा बैठे हो चुपचाप। अब ए हा बड़े हरे, तेकर सेती कमात हे, मतलब बड़े के रहा ले छोटे नहीं कमाए, उसने वाला सिस्टम है। कभू कभू ऐसे होथे कि छोटे के रहा ले बड़े नहीं कमाए, लेकिन बड़े के रहा ले छोटे नहीं कमाए। मजई धोवई एकरे से जमथे, मोरो से जमथे, लेकिन मैं हा धोहूँ, अब ए हा मांजही। अउ मांजे के लइक हो। नानचन गुनगुन भी भिड़ जाथे, इसमें कहीं कुछ काली अउ एला देख सकथो, मांजे के लइक होही त मांज नहीं सकही। एकदम चाय हे मन ल धोए बर लेगे रहा है। उसने फुग्गू है या, वो अपन जूठा ल इसने नहीं छोड़े हो। लड़की जात मन है ना मस्त रहिथे एकदम। लड़का जात, इनके घर के गाय तो हमा घर लेगे हे। एको ठन नहीं है। जतन करे बर। जतन करे बर। तानिया देखा था, कामे मांजा था ते। हैं? तो तुम्हारे घर के ठन हो गया अब भैंसी वैसी? हमार घर गाय है, भैंसी है। के ठन गाय, के ठन भैंसी? एक ठा भैंसी, एक ठा गाय। एक ठा गाय, एक ठा जाबे तो चराबे रे। हैं? घरेच में रथस, तुम कहाँ तो जाथस, ये हाला काम करत जाहू। मैं हमा घर घरेच में रथों, लेगहूँ चाहूँ कहीं ते। एक स्कूल जातो, स्कूल जातो तभो लेग जातो, मैं लइका मन ला धर के स्कूल। ए, तब हम 20 तारीख के जाहूँ ना। अभी 5 दिन हे तो तब मैं नहीं, असका टाइम नहीं, हमा घर का खेल नहीं हो। कौन कथे कि लड़का जात मन बूता नहीं करे, कि लड़का जात मन कतना बूता करथे, तेला भी देखात हो आज। वो भी अस्तस बर्तन नहीं, पूरा कलवा वाला बर्तन ला मांजत हे नमन। नमन, तोर सकल ला देखा दे दादू। ये देखो। जय जोहार कर देना मु। जय जोहार। कहाँ हस रे अभी? कहाँ हस? अउ हमर दीदी फेमस यूट्यूबर मांजे धोते हुए कैसे लग रहा है बता। पवन तो बोल मानते दे, मांजे धोते। अउ एकर तो कामे हरे, सुबह से लेकर शाम तक मांजे धोए। ब्रह्मा मोर रेहम लिख दे, हाथ में लिख के भेजे कि जा बेटी, तुझे मैं पृथ्वी लोक में भेज रहा हूँ, तू जाना वहाँ और बर्तन मांजने का काम होगा तुम्हारा। वो पर्सनल काम है। वरदान में मिले हैं। मौसम परिवर्तन होथे, लेकिन एकर बर्तन मंजई परिवर्तन नहीं होय। सुबह से लेकर शाम तक रहे या फिर रात से लेकर कुछ भी, बर्तन मांजने भी मांजना है। कहू रे दादा हो कि नानी गाँव जाके बर्तन मांजे थे, ठीक है, मैं मन से यहाँ नहीं हम मांजे बर अपन। वो भी काम से यहाँ ना मोबाइल ला देख के पता चल सकते हैं। काबर कि ना हमन तरिया आथन तभी अच्छा लगथे, हमन नानी गाँव आथन त। ऐसे मत कहो कि नानी गाँव जाके तुमन ला बर्तन मंजवा, ठीक है, नहीं संगवारी हो, हमन अपन मन से आए हवन। अच्छा लगथे हमन ला बर्तन मांजे त। मोला अच्छा लगा। देख, बहुत बड़ी जगह मस्त है, वो साइड शीतला भी है। बहुत अच्छा लागत कहा थे दे। हाँ, तो घर में मांजबे। घर में मांजबे। ब्लॉग बनाए रहते हो ना? घर में मांजबे। गए रे। मैं यहाँ ना संगवारी हो, त मैं एके झन कार जावा, ओकर ले हिना नोनी ल घलो बुला लेथों कि एला मैं फोन करके कहूँ, त एके बार में आगे देख सकत हो। काबर कि हमर गाँव थोड़ा एकर गाँव से थोड़ा तीर पड़ जाथे ना। मैं तो इसने वहाँ इसने टहले बर आए रहथों, कपड़ा उपड़ा ले बर, तब नानी ल देखे बर जाहूँ कि का। संगे संग नानी ल भी देखना रहिस, काबर कि ओ समय नानी के तबियत खराब रहिस ना, तो ऐसे रहिस कि बहुत दिन हो गए भगवान नानी ल देखे ल नहीं गए हों, ऐसे कि के वैसे बने हो गए, पहली से हालत जो है वो सुधर गई, आप मन के दया, आप मन के कृपा ले। तो चलो संगवारी हो, आप मन ला नानी से घलो मिलाबो, है ना? तो बने रहो हमर आज के व्लॉग में। आज पूरा हमर नानी घर के व्लॉग देखे बर मिली। एती सुन पहली। हाँ। तोला पूरा लोक गायिका के नाम से जानथे नहीं है। हाँ। मोर चैनल में एक ठक गाना गा। का गाना? तो बोले, गाना गाओ इसने यार? मांजे धोए वाला। मांजे धोए वाला। हाँ। का गाना गाओ यार? एक पेड़ आमा 36 पेड़ जाम। नहीं यार, गलत है, गलत है, रुक। नदिया के तीर मा पीपर के छाँव मा, नदिया के तीर मा पीपर के छाँव मा, पीपर के छाँव मा। बंसी के धुन म रानी चले आबे तैं हा वो, बंसी के धुन म रानी चले आबे तैं हा वो। हे भगवान, आना रे। ओए, एक बार नहीं, उतार, उतार। नमन। संगवारी हो, गाना पूरा ये कर दिसे। भाग गे रहिसे। अउ पूरा हमन मांज धो डरे हबन, अउ मांज डरे होबो, मांज धो के जावत हन संगवारी हो। मांज धो के जावत भी हबन। अउ एक आखे पानी भी लाना हेबे। अउ ये पार जो तरिया के पार हे, इतना अच्छा लगथे पार में, सब छेना थोपे थोपे, दिखा छेना थोपे ते मन ला। ए देखो, ये छेना थोपे थोपे हे संगवारी हो। अब तो अच्छा हो गए, पहली तो खतरा च कहा है, गिरी घुरवा रहा है, घुरवा। गिरी रहा, अब थोड़ा अच्छा हो गया। हाँ, वो बर्रा कस दिखा, बर्रा कस। कदर कथे? कदर कथे? हैं? कदर बर्रा कस? एदरे बर्रा कस। अच्छा, वो कोचई कथस, वो कोचई जानथे संगवारी मन, कोचई कदे नहीं जाने, बहुत झन मन। अउ का कथे ओला? बर्रा कस। अरबी, कोचई, कोका, डुप्लीकेट। अरबी फरबी। पानी में जाए के बाद में आ गए हैं। बोरिंग आ गए संगवारी हो। अउ आप मन ह ना देख सकत हो, ये हरे कोचई, बर्राकस या अरबी भी बोल सकत हो आप मन ह, है ना। ये कोचई नो हरे संगवारी हो, कोचई कोकर डुप्लीकेट है। कोचई कोकर जो ये सर होथे का करिया करिया सन। हाँ, हाँ, हाँ। एकरो ना हे खाथे कढ़ी, कढ़ी बना के, इधर बना के। अभी पूरा तिहार में ना पूरा पुतगा, पुतगा। हाँ, तिहार में सब खाए खाए हे, देख सकत हो। बढ़िया। सब है। कई झन मन डंठल अभी संगवारी हो, दीदी ह मोर बर वृंदावन गे रिहिस ना, तिहाँ ले कपड़ा ला हवे। एला धर तो। दिखा। मोला दिखा दे। ये ले रे दादा। ये देखो, ए हरे वो कपड़ा अउ मोर शरीर ला देखतिस, अब ए शरीर ला नहीं देखतिस। अरे, तब वो उसने एडजस्ट करे वाला हरे ना। अउ ऐसे अच्छा है, मैं अब बतात हूँ। अब एल साइज के हरे, मोर में ना कपड़ा मन स्मॉल साइज के लगथे, लइका वाला कपड़ा मन। ये दे, क्या खूब बनाया है बनाने वाले ने, कड़ा ढीला को यहाँ दे दिया है, देखो। बने दिखत ना हो, कड़ा करबे त। त। धीरे, धीरी मारे असन बने दिखथे। गरबा मारबे, गरबा वाला। चिक चिकुड़, चिक चिकुड़, चिक चिकुड़, चिक चिकुड़, चिक चिकुड़, चिक चिकुड़। हो गे, हो गे। चल, चल। अउ ना लाहे तेकर सेती दीदी ला बहुत बहुत नो धन्यवाद। तो संगवारी हो, अभी होथे संझा के बेरा, अउ संझा के बेरा में मैं ह नानी कर बैठे हूँ, गोठ बात करत, हट रे टुरा, नानी कर बैठे हूँ मैं। तो संगवारी हो, देखो, हमन ह नानी संग गोठ बात करत बैठे हवन, अउ नानी ला देख सकथो। नानी, जय जोहार। जय जोहार बेटी। तो संगवारी हो, देख सकथो, अभी तबीयत खराब हो गे रिहिस ना, अभी एकदम नॉर्मल आदमी असन हवे ना नानी, एकदम ठीक ठाक तैयार होके, रेडी होके बैठे हस। अउ का का खास ते संगवारी मन ला बता दे। बरबट्टी, दार, कुम्हड़ा भाजी। अच्छा, कुम्हड़ा भाजी बहुत अच्छा साग।